बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। इय्याका नअबुदु व इय्याका नस्तईन। अल्लाहुम्मा आइन्नी अला ज़िक्रिका व शुक्रिका व हुस्नि इबादतिक। अस्सलाम वालेकुम। एमटीएल टीवी के साथ मैं हूं एमटीएल। कल और परसों के प्रोग्राम में हमने कुछ लोगों की बातें आपको बताई और वो बातें बताई जो आम तौर पर लोगों ने आप तक नहीं पहुंचाई। आज हम एक तो सबसे पहले बात करेंगे जज नासिर जावेद राणा ने सजा तो सुना दी, लेकिन निजाम ने हमारे सुप्रीम कोर्ट के चेहरे पर एक बहुत जोरदार तमाचा मारा। आज से 20 बरस पहले जज नासिर जावेद राणा को सुप्रीम कोर्ट ने जज की नौकरी के लिए नाअहल करार दिया था। यानी वो शख्स जिसे यह पता नहीं कि किसी मुकदमे में जो सबसे कम तर काम होता है, बुनियादी तरीन काम होता है, वो होता है रिमांड, और उसे किस तरह देना चाहिए, रिमांड किस तरह पुलिस को देना चाहिए, या उसे पता नहीं, या उसने जानबूझकर फिजिकल रिमांड दिया और ऐसी सूरत हाल में दिया जब वो मुल्जिम उस वक्त अदालत में मौजूद ही नहीं था, और उसके बाद झूठ बोला, जिस पर सुप्रीम कोर्ट ने उस वक्त 2004 में इस शख्स को पाकिस्तान की जुडिशरी के लिए नाअहल करार दिया था। 20 साल बाद ये जज पाकिस्तान की तारीख का एक और मुतनाज़ा तरीन फैसला करता है और पूरे निजाम की जानिब से निजाम अदल के मुंह पर तमाचा नहीं बल्कि तमाचे मारता है। जज नासिर जावेद राणा, अब इसकी तहकीकात होनी चाहिए और लोगों को कोर्ट में जाना चाहिए, सुप्रीम कोर्ट से रुजू करना चाहिए। जब हम 50-40 बरस पुराने मुकदमों के फैसले करवा रहे हैं तो इस मुकदमे के बारे में भी जांच पड़ताल होनी चाहिए कि एक शख्स जो बुनियादी तौर पर अहल ही नहीं था अदलिया के निजाम के लिए, वो किस तरह दोबारा इस निजाम में आया, किसने उसकी मदद की, किसने उसे रीअपॉइंट करवाया। अब हम बात करेंगे अल कादिर यूनिवर्सिटी। अल कादिर यूनिवर्सिटी का जैसे फैसला हुआ, हमारी मोहतरम वजीर आला पंजाब ने कहा कि अब ये यूनिवर्सिटी मेरे पास आ गई है। क्या ही कहने। और ये वो वजीर आला है जिसने खुद कभी यूनिवर्सिटी का मुंह नहीं देखा। वो जो ड्रामेबाजियां कर रही हैं इस वक्त, वो सिर्फ ड्रामा ही है, और बड़े उससे फरमा रही हैं भरे मजमे में, यहाँ कार्टून देखे जाते थे, फलां हुआ करता था, यहाँ हुआ करता था, अब यहाँ टेक्नोलॉजी की तालीम दी जाएगी, यहाँ कुछ नहीं होता था। जबकि एक व्लॉगर ने न सिर्फ उस पर व्लॉग किया, बनाया, और उसमें उसने बताया कि अल कादिर यूनिवर्सिटी गरीब तलबा के लिए है, और तलबा ने जो वहां तालीम हासिल कर रहे हैं, न सिर्फ ये बताया कि ये यूनिवर्सिटी है जहां हम मुफ्त में तालीम हासिल कर रहे हैं, मुफ्त में रिहाइश है, मुफ्त में हॉस्टल है, मुफ्त में खाना पीना है, उसमें बीबीए भी है, उसमें सीरतुन नबी भी है। वैसे दुनियावी तालीम तो पाकिस्तान की बहुत सारी यूनिवर्सिटियों में दी जाती है, लेकिन एक यूनिवर्सिटी जो सीरतुन नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की तालीम के नाम पर कायम की गई, उसके लिए जो नजरियात हमारे मौजूदा हुक्मरानों के हैं वो इंतहाई तशवीशनाक है। हम सोच नहीं सकते कि किस तरह ये लोग अल्लाह को जवाब देंगे और क़यामत के रोज हुजूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का सामना करेंगे। क्या ये यूनिवर्सिटी इसी मकसद के लिए बनाई? हम मान लेते हैं कि इसमें कोई गैर कानूनी काम हुआ, मान लेते हैं फॉर एग्जाम्पल, लेकिन क्या उससे किसी को कोई माली फायदा हुआ जिन्हें सजा दी गई? एक पैसे का भी फायदा हुआ? नहीं हुआ। और फिर
آپ اس یونیورسٹی کی حیثیت تبدیل کرنے چلی ہو. آپ نے تو دعویٰ فرمایا تھا کہ جس طرح حضور اکرم صلی اللہ علیہ وسلم کو خاکم بدہن، یہ میرے الفاظ نہیں ہیں، یہ مریم نواز صاحبہ کے الفاظ ہیں، کہ جس طرح حضور اکرم صلی اللہ علیہ وسلم کو چنا گیا تھا نبوت کے لیے، اسی طرح انہیں چنا گیا. وہ جب نائب صدر اور سینئر نائب صدر اور پارٹی کی چیف آرگنائزر بنائی گئی تھی تو اس وقت انہوں نے یہ پیغام دیا تھا، بھری محفل میں دیا تھا. کیا کہنے ہیں آپ کی، کیا آپ کی الفاظ ہیں. آپ تو حضور اکرم صلی اللہ علیہ وسلم کی جوتی کی خاک کے برابر بھی نہیں. نہ صرف آپ برابر نہیں، ہم برابر نہیں، ہم بھی برابر نہیں. اور آپ اپنے آپ کو کمپیئر کر رہے ہو حضور اکرم صلی اللہ علیہ وسلم کے ساتھ. آپ کو اپنے ایمان کی تجدید کرانی چاہیے. پھر اگر ہم یہ دیکھیں یہ فیصلہ جو ہوا، اس کے پیچھے عوامل کیا ہیں، اس کے پیچھے مقاصد کیا ہیں. یہ مقاصد بڑے خطرناک ہیں. بشرا بیوی کو جو سزا دی گئی، عمران خان کو تو ظاہر کہ ان پر دباؤ ڈالنا تھا، ان سے کمپرومائز کروانا تھا، اور وہ لوگ نہایت احمق ہیں، بے وقوف ہیں، جو ابھی تک عمران خان کو سمجھ نہیں سکے. 2.5 سال میں انتہائی بے وقوف لوگ ہیں. لیکن وہ لوگ کہ جی آپ نے بشرا بیوی کو کیوں سزا دی. اب اگر ہم دیکھیں ڈاکٹر معیز پیرزادہ کو، تو انہوں نے تو گنڈاپور صاحب کا نام لیا ہے کہ ان کی خواہش پر انہیں سزا دی گئی ہے بشرا بیوی کو. اختلاف ہے، ہاں اختلاف تھا، یقیناً اختلاف تھا. اس بات سے اس حد تک تو ایگری کیا جا سکتا ہے. لیکن میں یہ سمجھتا ہوں اس میں بنیادی طور پر جو اہم ترین نقطہ ہے وہ یہ ہے کہ بشرا بی بی اگر جیل سے باہر ہوں گی تو عمران خان کے ساتھ جب بھی ملاقات ہوگی، جب بھی مل کر آئیں گی، تو وہ پیغام باہر لائیں گی جو عمران خان دیں گے. کیونکہ پی ٹی آئی کی پوری قیادت، میں تقریباً 100% قیادت میں یہ سمجھتا ہوں کمپرومائز ہو چکی ہے، اور وہ لمیٹڈ بات کرتی ہے، وہ بات باہر آ کر کرتی ہے، یا وہ بات اندر جا کر بتاتی ہے جس کی اسے اجازت ملتی ہے. اسی وجہ سے جب ہم دیکھیں کہ علی امین گنڈاپور 2 مرتبہ غائب بھی ہوئے، جب 26 نومبر کا واقعہ ہوا تو اس وقت علی امین گنڈاپور نہ صرف اس بات پر مضد تھے، اور پوری قیادت اس بات پر مضد تھی کہ عمران خان نے یہ حکم دیا ہے کہ ہم سنگجانی چلے جائیں. صرف ایک طاقت ایسی تھی جو یہ چاہتی تھی کہ جب تک عمران خان یہ نہیں کہیں گے مجھے خود کہ آپ سنگجانی چلے جائیں تو میں سنگجانی جاؤں گی، ورنہ نہیں جاؤں گی. اور وہ تھی بشرا بی بی. وہ کہہ رہی تھی کہ خان نے جو مجھے کہا ہے میں اسی پر عمل کروں گی، اور اسی طرح کروں گی جس طرح خان نے کہا ہے. اب ایسی صورتحال میں یہ جو رابطہ ہے خان کا اور خان کے درمیان عوام کا، اسے کٹ آف کرنا تھا. اس کے لیے جو باہر قیادت ہے جو مزے کر رہی ہے، اور وہ طاقتور حلقے جو اس کے مخالف ہیں، یہ ان کا ایک جوائنٹ وینچر تھا کہ اس رابطے کو کاٹ دیا جائے تاکہ کچھ دن تو سکون ملے. اور یقیناً اس بات میں صداقت ہو سکتی ہے کہ علی امین گنڈاپور، کیونکہ 26 نومبر کو جس کا سوال آج بھی پوچھا جا رہا ہے کہ گولی کیوں چلائی، اس دن باقاعدہ لوگوں نے ان گارڈز کے منہ سے بشرا بی بی کے لیے غلیظ گالیاں سنی جو وہاں موجود تھے، غیر جانبدار لوگ جن کا کوئی براہ راست تعلق نہیں تھا. یقیناً یہ ایک بڑی خطرناک علامت تھی. اور ایسی صورتحال میں بشرا بی بی کو فی الحال ایک کسٹڈی میں لے جانا بہت ضروری تھا کہ بشرا بی بی باہر نہ آ سکے. اب اس کا اگلا مرحلہ بھی اگر ہم دیکھیں تو گزشتہ روز انہوں نے مشال یوسفزئی جو ان کی ترجمان بھی ہیں اور وکیل بھی ہیں، انہیں پہلے بھی نہیں جانے دیا گیا اندر جیل میں، اور کل بتایا گیا عدالت کو کہ ان کا لائسنس معطل ہو گیا ہے وکالت کا، لہذا وہ وکالت نہیں کر سکتی، نمائندگی نہیں کر سکتی.
जिस पर इमरान खान ने मिशाल यूसुफजई को अपना फोकल पर्सन और बुशरा बीबी का फोकल पर्सन बना दिया। मतलब कि अब ये काम दो लोग सरंजाम देंगे पैगामात को बाहर लाने के लिए, एक अलीमा खान इमरान खान की बहनें और दूसरी किसी हद तक मिशाल यूसुफजई। अब मिशाल यूसुफजई के लिए उन्होंने क्या किया, मुसर्रत हिलाली साहबा की मिशाल यूसुफजई के साथ एक ऑडियो रिलीज कर दी और वो केस के बारे में बात कर रही हैं, इमरान खान के केस के बारे में बात कर रही हैं। और बड़ी मजेदार बात यह है कि वो दोनों पेशावर की हैं, वो दोनों पश्तो स्पीकिंग हैं, लेकिन फोन पर बात उर्दू में कर रही हैं, शुक्र अंग्रेजी में नहीं कर रही। ये हमारे लोग जो है ना, वो सही कहा जाता है इनके बारे में, एक तो पढ़े लिखे नहीं है, दूसरे कोशिश भी नहीं करते। अगर आपने कोशिश ही करनी थी, उनकी कोई गुफ्तगू रिलीज करनी थी, तो आप कम से कम पश्तो ही में रिकॉर्ड कर लेते। वो जो आपके कैरेक्टर्स हैं और जो लोग उन दोनों की आवाजों से वाकिफ हैं, वो इस बात के पर जिद हैं, कायल हैं कि ना वो आवाज मिशाल यूसुफजई की है और ना ही वो जस्टिस मुसर्रत हिलाली की है। अब एक तरफ आप जजेस के घरों में, बेडरूम में कैमरे लगा रहे हैं, दूसरी तरफ अपने परवरदा जस्टिस बना रहे हैं आजम खान को, नाअहल करार दे दिए जाने वाले जजेस को 2 नंबर तरीके से बहाल करवाते हैं और उसके बाद पाकिस्तान की तारीख का मुतनाज़ा तरीन फैसला करा देते हैं। ये पाकिस्तान की खिदमत कहीं से नहीं है, किसी भी तौर से पाकिस्तान की खिदमत नहीं है। खुदारा पाकिस्तान के लिए सोचें। पाकिस्तान हम सबका घर है। ये पाकिस्तान ना हुआ खुदा ना खास्ता तो कुछ भी नहीं रहेगा। अगर आज हमने फैसला अच्छा ना किया तो कल पछताने का मौका भी नहीं मिलेगा, क्योंकि ये बात तो तय है कि बहुत से मसाइल के बावजूद, बहुत कोशिशों के बावजूद हम वहां नहीं पहुंच सके जहां हमें पहुंचना चाहिए था। और हमारी जो मुआशी सूरत हाल है, मुआशी हालत है, वो इस काबिल नहीं है। लफ्ज़ी हो सकती है, लेकिन हम किसी तौर भी कामयाब नहीं हुए। अगर आप कहेंगे कि ये आपको किसने कहा है, तो ये हमारे अपने वजीर खजाना ने गुज़िश्ता रोज कहा कि अपना घर ठीक किए बगैर हम कुछ नहीं कर सकते। मतलब आज तक हमने अपना घर ठीक नहीं किया। तो बराए मेहरबानी खुदारा अपने घर को ठीक करें और फिर बेहतरी के सफर का आगाज करें। इजाजत दीजिए, अल्लाह हाफिज।